पापा छपरा में का बा? छपरा में 2 गो सांसद 10 गो विधायक नेता लोग के रेला बा। हरिहर नाथ के मंदिर यहाँ सोनपुर के मेला बा। मौर ध्वज के किला यहाँ डोरीगंज में बालू बा। 20 साल से ऊपर भइल 4 लेन कहाँ चालू बा। आमी में महारानी बाड़ी गंगा जी के पानी बा। आरा छपरा पुल के देख दर्द से भरल कहानी बा। सिलहौड़ी में शंकर जी के मंदिर बहुत निराला बा। मटन आ चीनी मिल के तो कहिए लागल ताला बा। रिविलगंज में गोदना से मरिया गौतम ऋषि के धाम बा। बगले में जेपी के गांव के सगरो कितना नाम बा। भोजपुरी में मिसिर भिखारी पूर्वी वाला रीत बा। नयका नयका गायक लोग के गंदा गंदा गीत बा। 5 साल में MA BA विश्वविद्यालय बदनाम बा।